सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन आज के मगहिया खबर में सुनथिन देश और दुनिया के खबर। राज्यसभा में गृह मंत्री अमित शाह कहलन कि समूले देश में लागू होए एनआरसी बिना जाति और बिना धर्म के भेदभाव कैला बिना एनआरसी लागू कैल जाए। बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी ई पर कहलन कि कोई भी हालत में अपन प्रदेश बंगाल में न लागू होवे दे एनआरसी। दिल्ली में अनधिकृत रूप से रह रहा लोग के लिए एगो खुशखबरी है। अब पीएम उदय के मंजूरी दे देवल गेल है। एकरा तहत अनाधिकृत रूप से कॉलोनी में रहे वाला लोग अपन जमीन के रजिस्ट्री करवा सका था। साथे साथे दिल्ली के आसपास के 79 गांव के भी मिलत शहर वाला सुविधा। एनसीपी नेता शरद पवार के घर में एनसीपी और कांग्रेस नेता के बैठक होल। ई बैठक में तय कयल गेल कि महाराष्ट्र में शिवसेना, एनसीपी और कांग्रेस के सरकार जल्दीए बनावल जाए। पृथ्वी 2 मिसाइल के सफल परीक्षण उड़ीसा के तटीय क्षेत्र से कयल गेल। पृथ्वी 2 मिसाइल रात के अंधरिया में भी सटीक मार करे के क्षमता रखा है। बंगाल के मुर्शिदाबाद में बंगाल के राज्यपाल के देखावल गेल करिया झंडा। बंगाल सरकार से हेलीकॉप्टर न मिले पर राज्यपाल सड़क मार्ग से एगो कार्यक्रम में भाग लेवे लेल मुर्शिदाबाद पहुंचलन, जहां उनकरा कुछ लोग करिया झंडा देखौलन। मध्य प्रदेश में स्वतंत्रता सेनानी चंद्रशेखर आजाद के मूर्ति के हटा के ओकर जगह पर कांग्रेसी नेता अर्जुन सिंह के मूर्ति लगा देवल गेल, जेकर स्थानीय लोग विरोध कर रहलन है। 26 नवंबर के समूले देश में संवैधानिक दिवस आयोजित करल जाए। पड़ोसी देश श्रीलंका में छोटका भाई गोटेबाया राजपक्षे राष्ट्रपति बनलन, तब अब उनकर बड़का भाई महिंद्रा राजपक्षे देश के प्रधानमंत्री बनतन। शायद दुनिया में ई लोकतंत्र में पहिल घटना होए। बिहार विधानमंडल के सत्र कल से शुरू होए। ई अल्पकालीन 5 दिन चले वाला शीतकालीन सत्र में कैकन गो विधेयक पारित करावल जाए। बोध गया में थाईलैंड के 150 श्रद्धालु सभे के भिक्षु और भिक्षुनी बनावल गेल। ई सभे बोधि वृक्ष के नीचे दीक्षा ग्रहण कैलक। मुंगेर में अवैध रूप से 29 बंदूक, 2 गो राइफल, 519 कारतूस बरामद कैल गेल। एकरा में 4 गो तस्कर के भी गिरफ्तार करल गेल है। नव नालंदा महाविहार के मनावल गेल 69वां स्थापना दिवस। नवादा में जीविका के बैनर तले निःशुल्क नेत्र शिविर के आयोजन कैल गेल, जेकरा में 12,745 मरीज के आंख के जांच करल गेल। एकरा में ढेरे मरीज के चश्मा देवल गेल तो ढेरे के राय मुशविरा। जल जीवन हरियाली मिशन के तहत गुरुआ के चाल्हो पहाड़ स्थित हथियादह नाला पर करावल जाए बांध के निर्माण। एकरा में गुरुआ के वर्तमान विधायक राजीव नंदन दांगी जोर शोर से लगल है। कल विधायक जी के साथे साथे गया के डीएम अभिषेक सिंह, सरघाटी के एसडीओ, गुरुआ के बीडीओ, सीओ के साथे लघु सिंचाई के अभियंता और वहां आसपास के लोग हथियादह भी जुड़। श्रीलंका के कप्तान और तेज गेंदेबाज लसिंग मलिंगा जौन अगला T20 के बाद संन्यास लेवे के घोषणा कैलन है, अब कहलन कि अब वो आगे 2 साल तक क्रिकेट खेलतन, अभी संन्यास लेवे के वो मन न बनौलन है। शेखपुरा जिला क्रिकेट संघ द्वारा चेवड़ा में आयोजित क्रिकेट मैच में क्रिकेट क्लब एकसारी बिघा केसीसी के 4 विकेट से हरौलक। जहानाबाद में आयोजित अंतर महाविद्यालय कबड्डी प्रतियोगिता में गया कॉलेज बाजी मार लेलक। ई कबड्डी प्रतियोगिता में वो विजेता बनल। और अंतिम में एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।